आज के शिक्षा के नाम हवय, नतीजा मिले के दिन आवत हे। ई जानना महत्वपूर्ण है कि जब परेशानी आथे, त परमेश्वर पास होथे, वो काम म होथे, अउ हमर बर ओकर करा उपयुक्त योजना होथे। एकर पहिली कि हमन शिक्षा शुरू करेन, मैं चाहत हूँ कि आप डैनी केहिल के कहानी ऊपर ध्यान देवव। वो लोकप्रिय television show the biggest loser के विजेता रहिस। परमेश्वर स्पष्ट तौर ले डैनी ला ओकर लत के बारे में बताइस अउ बेहद परेशान अउ अनुशासित इंसान ला विजेता बनाइस, एक ठन भारी नतीजा वाले दिन संग, जेकर उ कल्पना घलोक नइ कर सकत रहिस। जीवन में दूसर अवसर। नजर डालो एकर ऊपर। डैनी अउ ओकर पत्नी डैर्सी मिलिस, ओमे मया होइस अउ बिहाव हो गिस। दूसर शादीशुदा जोड़ा के जइसे ओकर जीवन म घलोक उतार चढ़ाव आवे। फिर डैनी बर कुछ संघर्ष के सामना करना बड़ मुश्किल रिहिस, अउ आज भी घलोक उ दिन के सुरता करथे, जब जॉयस मायर ओकर गिरजा में आके बोले रिहिस। हमन प्रार्थना करेन, परमेश्वर, आप जानथव, हमन ला इशारा करव, हमन ला बतावव कि अइसे स्थिति म हमन का करेन। अउ जॉयस मायर बोले बर आवत हे। उहाँ कुछु अइसे कहिस, जे हमर जीवन ला पूरा डहार ले बदल दिस। डैनी के जीवन म बड़ कुछु घटिस। उ क्षण के बाद जब जॉयस बोलिस, फिर जॉयस अउ रात जे कुछु कहिस, ओला पूरा डहार ले समझाए बर आप ला जाने ल होही कि उ डैनी बर काबर प्रासंगिक रिहिस। मैं बड़ अतिवादी हवंव अउ मोर पत्नी अतिवादी नइ हवय। जब हमन मिलेन, मैं हर रोज दू पैकेट सिगरेट पियत रहेंव, रंगरलिया मनातेंव, जुआ खेलतेंव, अउ मोर अइसे स्वभाव ह मोर पत्नी ला भागे बर मजबूर कर डरिस। मोर समझ म कुछु नइ आवत रहिस। मैं उहाँ रहेंव त मोला लगतिस मैं उही करतेंव जे मोला करेल चाही रिहिस। अउ जब घर आतेंव त पति जे 460 पाउंड वजन रखत रिहिस, हर बखत गुस्सा ले भरे। मोर कहू जाए अउ ना ही कुछु करे के मन करतिस। अउ ई घलोक लगतिस सबू कुछु बने रहाय। मैं कोशिश घलोक करतेंव, फेर वो नाखुश रहतिस। जब आप ला व्यसन लग जाथे अउ अपन बस म कर लेथे, जइसे के नुकसान के भरपाई करत होए मोर संग होइस, हिसाब करत होए, जब आप ला पता चलथे कि 200-300 पाउंड गवाथव, त आपके लक्ष्य 200-300 पाउंड जतेक हो जाथे। ई एवलांच के जइसे होथे, अउ तब आप अउ घलोक हारे लगथव। समस्या तब पैदा होइस, जब एक दिन मेंह 5 पाउंड के दान अउ जीतंव 1,18,000 पाउंड। बड़ झन कहे सकथे कि उ मोर जीवन के सर्वश्रेष्ठ दिन रिहिस, फेर मोर पर बदतर। थोड़किन समय म क्रेडिट कार्ड ऊपर 45,000 पाउंड के कर्ज रिहिस, जेकर कोनो अंत नहीं रिहिस। डैनी संघर्ष करत रिहिस अउ डार्सी चीज मन ला ठीक करे के कोशिश। मैं कार ड्राइव करत रहेंव, मैं ह रोत होए परमेश्वर ले कहेंव, "प्रभु, मोला रद्दा देखावव, बताव कि मैं का करव।" ओह जवाब दिस, "इही त मुद्दा हवय, डार्सी, कुछु झन करव।" फेर कहेंव, "मोर ऊपर विश्वास रखव अउ ओला मोला सौंप देवव। उ तोहर जिम्मेवारी नइ हे।" अउ मैं ह ओकर बर प्रार्थना शुरू करेंव कि परमेश्वर ओमे इच्छा शक्ति पैदा करय अउ परमेश्वर ओला आशीष देवय उ योजना ला पूरा करे के, जे ओह ओकर बर सोच रखे हवय। मोर दिमाग के बत्ती जल उठिस, अउ उ सब चीज जेला देख नहीं पात रहेंव, दिखे लगिस। आवाज आइस, "डैनी, तुहर संयम के कमी, तुहर अनुशासनहीन जीवन सबो झन ला प्रभावित करत हे, खास तौर पर तुहर बच्चा मन ला, जे तोला अपन आदर्श मानथे।" डैनी ह जुआ बंद कर डरिस, फेर कर्जा बर जादा रिहिस। हमन प्रार्थना करेन, "परमेश्वर, हमन ला कोनो रद्दा दिखावव, बतावव कि हमन ला इस स्थिति म का करेल चाही।" अउ अक्षरशः उही रात के हमन शाम के सेवा म गेन, अउ जॉयस मायर बोले बर आत रिहिस, अउ ओहा कुछु अइसे कहिस, जे हमर जीवन ला पूरा डहार ले बदल के रख दिस। आज मैं आपसे बात करहूं ओकर बारे में, जे भागत फिरथे अउ कइसे बाइबल हमन ला बताथे, ओकर सामना करो। एला मैं शुरू करहूं ई विवरण ले। देखो, आप मन में से कुछ कोशिश करत रहिस कि उ चीज ला दूर जाए के, जेकर संग आप ला आगू बढ़ना है, आगू आर पार। जब आप कोनो चीज ले भागथो, तो कोनो चीज ले छुपथो, वो आप ला अपन हद म ले लेथे। यदि आप कोनो चीज ले डराथो, तो हमेशा डरत रहू। मोला लगिस उ परमेश्वर के आवाज के माध्यम बन के मोर से सोझ बात करथे। फेर आप छेद मन में से बाहिर नहीं कूद सकथव। आप ला योजना बना के एक समय में एकेच कदम होथे। हो सकथे आप ला 1000 कदम उठाए ल पड़े, फेर हर कदम संग आप मंजिल तक पहुंचथव। मैं ई जानत रहेंव, अउ हमन विश्वास रखेन, तेकर सेती हमन कत्तेक बरस तक कर चुकात रहेन, दूसर काम घलोक करत रहेन। अउ मोर पत्नी देखत रहिस एक ठन टीवी शो, अउ वो रहिस the biggest loser. एक घाव जे प्रक्रिया शुरू होइस अउ ओकर शो म भाग लेके निश्चय कर लिस, ओला लगिस परमेश्वर कुछु करथे, अउ जब ओहा सीजन 7 बर कोशिश करिस, त सोच निर्माता के स्तर तक पहुंच गिस। फिर आइस सीजन 8, मेंहा ओमे फिर भाग लेंव। अउ उही समय मैं अउ मोर पत्नी अपन कर्ज के अंतिम किस्त चुकाए जात रिहिस बैंक म। उ दिन हमन कर्जमुक्त हो गेन। अउ 2 सप्ताह बाद मोला बिगेस्ट लूजर म शामिल होए के बुलावा आइस। बिगेस्ट लूजर म मेंहा न केवल शामिल होत रहेंव, फेर अपन बुरा जीवन बदले जात रहेंव। बिगेस्ट लूजर म शामिल करे जाए के मोला यकीन रिहिस, काबर कि हाल ही म मेंहा अपन जीवन के ऊंचा चोटी ला जीते रहेंव, जे 45,000 पाउंड कर्ज के रिहिस। मैं ओला पूरा करेंव, एक-एक कदम लेके, परिश्रम द्वारा, बिना छोटे अउ जानत होए कि हर कदम मोला आखिर तक ले जाही। डैनी शो के बिगेस्ट लूजर्स बनिस। फिर डैनी अउ डार्सी दूनों जानत रिहिस, जतेक लालच के अंत नहीं। 2 बरस बाद घलोक हमन कोशिश करत रहेन नवा आदत ला अपनाए के। मोला अभी भी घलोक अपन ऊपर अंकुश लगायल पड़थे, जब मैं रंगरलिया मनाए जात हंव। अभी भी घलोक मोला तय करेल पड़थे कि नगद देवंव। अभी भी घलोक गड़बड़ी करथंव। हमन सब करथन। अब के मोर म, तब के मोर म जे फर्क हवय, उ हवय कोनो भी हालत म पाछू ना हटना। बड़ झन पाछू हट जाथे, जब थोड़किन से फासले बचथे अउ उ जीत के अंतिम छोर तक पहुंचे वाले होथे, अइसे समय म उ पाछू हट जाथे। ओला पाछू नहीं हटेल चाही। फेर उ देख नहीं पाथे, मूल्यांकन नहीं कर पाथे कि कोनो समय कौन से परिस्थिति म हवय। परिस्थिति बड़े नहीं हे परमेश्वर ले। आप ला करना केवल ई होथे कि विश्वास बनाए रखव, प्रयास ना छोड़व, आप अंत तक पहुंचहू। जइसे कि आप देखव, डैनी ह अपन ला अनुशासित करिस अउ आज उ प्रभु द्वारा प्रदत्त फल के दिवस मनावत हे। मैं प्रार्थना करथों कि कार्यक्रम आप ला औजार मुहैया कराए, ताकि आप उही करव जे करेल चाहत हो। मोर आज के संदेश के शीर्षक है कि फल के दिन आवत हे, काबर कि जे हमन बोथन, अंत म उही काटथन। यदि हमन मसीहत के बालावस्था म बने रहिथन, हमेशा उही करथन, जे हमन चाहथन, का सोचथन, उहू का अनुभव करथन, हमन उही काटबो। अउ जे कटनी हमन ला प्राप्त होथे, वास्तव में पसंद नहीं आथे, अउ सबो दोष शैतान ऊपर डाल देवथन या लोग मन के ऊपर। फिर सच त ई है कि हमन उ कभू नहीं करथन, जे हमन ला करेल चाही। कोनो कही आमीन। कतेक झन ला अपन समस्या के दोष दूसर ऊपर मढ़े में बहुत आनंद आथे, बताओ मोला। यदि कोनो अइसे नहीं हवे, त ये शैतान के गलती हवे। फेर सच त ई हवय कि आपके खुशी के दारोमदार दूसर ऊपर नहीं, खुद आपके ऊपर हवय। मैं आप ला अच्छे से बतावत हूँ भाई, मैं कहा आपके खुशी के दारोमदार कोनो ऊपर नहीं, खुद आपके ऊपर हवय। हमन ला हमेशा लगथे हमन ला कोनो अउ खुशी देवत हे, हमन ला ओ करेल सीखना चाही जे परमेश्वर हमर से चाहत हे। तेकर सेती यदि आप गलत चीज बोहू त परिणाम बने नहीं मिलही। फिर यदि आप सही चीज बोथो, सही चीज म बोथो, ओ मोर, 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 ऊ मितान, तुमन ला मिलही परमेश्वर के डहार ले पुरस्कार। पुरस्कार के दिन दोनों डहार ले आवत हे। मैं चाहत हूँ आप तय करो कइसने पुरस्कार चाही। आप चाहत हो विधि के विधान हवय बोना अउ काटना, अउ यदि इहाँ आए से पहिली आप एकर बारे में कुछु नहीं जानत हो, तो जाए ले पहिली जान चुके होहू, अउ ई आप ला ज्यादा जिम्मेदारी लेना सिखाही। आगू घांव जब आप कोनो के आलोचना करो, तो ओकर बारे में चार-पांच घलोक निराधार बात झन करो। मोर मतलब, हमन ला परिपक्व होएल चाही। ई तर्कसंगत नहीं है कि एकेच संदेश ला हमन घांव, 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 घांव सुनत रहेन, बैठ जाएन अउ कहेन, "आमीन, आमीन, आमीन, प्रभु की स्तुति," अउ बने रहिस। हालेलुया। मोर विचार ले मोला ई डीवीडी लेना अउ तब आगू घांव होही एक ठन परीक्षा। आप कतेक संदेश सुना, अपन दुश्मन ला माफ करथो, आघात पहुंचाए बर प्रार्थना करथो, 100, 200, 300। फिर मैं आज बात कर सकत रहूं कड़ुवाहट, नाराजगी, क्षमा ना करे के। अउ कक्ष में उपस्थित 80% लोग मन मोला बतात रहिस कि क्षेत्र में प्रार्थना के जरूरत हवे। कभू कभार आप ला अउ प्रार्थना करे के जरूरत नहीं होथे। जरूरत है अपन गला ला पाछू ले पकड़ो अउ अपन ला झिझोड़े के जरूरत है, कहे के कि मैं ह अब सुन लेंव अउ अब समय आ गे हे उ सब करे बर जे परमेश्वर करे बर कहे थे। भले मोला बुरा लगे या भला, आप ला अइसे महसूस करे के जरूरत नहीं, कोनो ओकर से बात करे। मोर मतलब, डेव अगर मोला गुस्सा देहाही, तो मैं घर चले जाहूं अउ ओकर से बात नहीं करों। फिर जानथो, मैं ह का सीखेंव, मैं ओला मकसद बर करहूं, काबर कि अब मैं शैतान के पाँव नहीं जमाय ल देहूं, ना ही आए देहूं अपन जीवन में। आप ला कोनो बर प्रार्थना करे के इच्छा ना हो, प्रार्थना झन करो। आप ला ओकर से बात करे के इच्छा नहीं, तो झन करो। आप ला ओकर प्रति बने बने के इच्छा नहीं, तो बने झन बनो। आप ला अपन दसमांश दे के इच्छा नहीं, तो भेंट झन देव। आप ला गिरजा जाए के इच्छा नहीं, तो झन जाओ। आप ला अइसे कुछ भी महसूस करे के जरूरत नहीं। परमेश्वर मोर मदद कर, मोला आंतरिक शक्ति दे परमेश्वर, ताकि मैं वो करों जे आप करे बर कहत हो, ना कि वो करों जेला मोला लगे। अउ आप एक ठन बीज बोए जात हो, जे आप बर लेके आवत हे महान विस्मयजनक पैदावार अउ नतीजा वाला दिन आपके जीवन में। कोनो जोर से कह सकथे आमीन? अब ई तय करे बर कि मैं जे कहत हूँ, वो आप समझथो कि नहीं, मैं नहीं कहत हूँ परमेश्वर हमर ऊपर दया नहीं करथे, मैं आप ला बतावत हूँ, परमेश्वर हमर ऊपर दया करथे। फिर मोर विश्वास कहिथे कि हमन वचन ऊपर 5, 10, 15 बरस, 20 बरस चलथन, ओकर बावजूद उही रद्दा ऊपर हमन चक्कर चक्कर लगात रहिथन। ई समय हवय बदले के। कोनो कही, "मैं सहमत नहीं हूँ।" कतेक झन ला फालतू बात करे के चस्का हे? कतको अभी भी फालतू बात करथे? सबो जानथे, अइसे नहीं करे ल चाही। कतेक ला दूसर के रहस्य बताए में आनंद आथे? बाइबल कहिथे, "लोग मन ला रहस्य झन बताओ।" पर फेर भी हमन एकर ऊपर टिके रहिथन, "खैर, मैं जे बताए जावत हूँ, ओकरो दूसर ला झन बताओ।" अउ हमन ओकर बारे में धार्मिक होए लगथन, "मैं बताए जावत हूँ, प्रार्थना कैसे करो?" नहीं, आप ओला तेकर सेती नहीं बतावत हो। आप ओला बतावत हो, काबर कि आप बिना बताए नहीं रह सकथो, मोर मतलब। अइसे करना वैसे खराब है, एला धार्मिक कहना और भी खराब हवय। काबर कि मैं कर चुके हूँ, मोर मतलब, जो मैं आप ला खिलावत हूँ, मैं घलो खाए हूँ, आप ला समस्या नहीं होना चाहिए। ये मोर प्लेट ले आवत है, ओकर पहली मैं खावत हूँ। मैं अपन जीवन से सिखावत हूँ भाई, नहीं, सिद्धांत नहीं है। हालेलुया। मैं कुछ भी ऐसे नहीं बताहूँ जो परमेश्वर मोला पहली ले नहीं बताए है। परमेश्वर आप ले मया करथे। हमन ला ओ जीवन के जरा भी पता नहीं है जो परमेश्वर चाहत हे। मोर मतलब, मैं सोचत रहे, हमन वास्तव में परमेश्वर के अच्छाई ला समझ नहीं पाथन। ओकर करा बहुत बने योजना है। मैं सोच घलोक नहीं सकतो, कोनो ऐसे घलोक हो सकथे जे 10, 15, 20% के बराबर परमेश्वर के बने योजना में फंसे होए। अउ मोर विचार ले, जे मैं आपके संग बांटथों, बड़ महत्वपूर्ण हवय। इही एक ठन चीज हवय, जेला हमन ला जकड़ के रखे के जरूरत हवय आपके जीवन में जे चलथे। ओला आप संपूर्ण रूप ले बदल सकथो, यदि आप जे ओकर ले अपेक्षा करथो, उही आप ओकर बर करथो। आप संपूर्ण रूप ले ओला बदल सकथो, जे आपके जीवन में चलथे। आप लोग मन से वैसने बात करो, जैसे अपन बारे में सुनेल चाहत हो। लोग मन के बारे में ना सोचो, जैसे आप अपन बारे में सोचेल चाहत हो। ओकर संग वैसने व्यवहार करो, जे आप संग करे, जैसे आप चाहत हो। ओला करे बर अभी ले दृढ़ संकल्प हो, जब तक यीशु आप करा नहीं आथे। आप आश्चर्य में पड़ जाहू कि परमेश्वर आप बर का करेल चाहत हे। अउ जानो का, आपके व्यवहार कोनो बर उचित हो सकथे, अउ शायद वो आप संग वैसे व्यवहार ना कर पाए, फिर परमेश्वर आप ला उपहार दीही, इहा कोनो दूसर के जरिए दीही। तेकर सेती मैं लोग मन से कहिथों, यदि आप ला अपन काम में मनोवांछित प्रमोशन नहीं मिलथे, अउ कोनो दूसर ला मिल गिस, जे आपके जैसे मेहनती नहीं, तब भी परमेश्वर के दिशा आपके डहार हवय, ओकर प्रति आनंदित हो, बने काम करो। एकर बाद घलोक यदि बॉस ह नहीं बदलथे अउ आपके मूल्यांकन नहीं करथे, परमेश्वर या तो ओला बाहिर करवा देही अउ या उहाँ ले बाहिर निकलवा के बने काम दिलवा देही आप ला। फिर यदि आपके बने व्यवहार नहीं होथे अउ आप बदतमीजी करथो, खराब मनोवृत्ति दिखावत हो, गप मारथो लंच टाइम ऊपर, नफरत हवय, मोला इही जगह ले नफरत है, का करों? शिकायत झन करो, तारीफ करो, तारीफ करो, तारीफ पावो। चलो भाई, मैं आपसे सही बात करत हूँ। शिकायत झन करो, झन करो भाई, शिकायत झन करो। वाह, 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 मोला पहिली ले बने महसूस होवत हे, पता नहीं मोर संग का गलत हे। गलातिया 6। धोखा झन खावव, परमेश्वर ठट्ठो में नहीं उड़ाए जाथे। वचन 7, परमेश्वर ला ठट्ठा में नहीं उड़ाए जाथे, अउ ना ही दिखावा अउ व्यवसाय द्वारा या अनुभूति ला दरकिनार करके ऊ अनिवार्य रूप ले धोखा खाथे, जे परमेश्वर ला बहकाए के कोशिश करथे। इंसान जे भी बोथे, ऊ ही अउ केवल ऊ ही ऊ काटथे, जे अपन शरीर बर बोथे। ऊ शरीर द्वारा विनाश के कटनी काटही, अउ जे आत्मा बर बोथे, ऊ आत्मा द्वारा अनंत जीवन के कटनी काटही। हमन ला अपन मन छोट नइं करेल चाही, निराश अउ वृत्तांत नइं होएल चाही, अउ श्रेष्ठ अउ बने चीज करव। उचित समय ऊपर। अउ अभिषेकित मौसम में हमन ला कटनी मिलही। यदि हमन दुर्बल, साहसहीन अथवा त्यागत नहीं। हो सकथे मनोवांछित इंसान ले मोला पुरस्कार ना मिले, पर परमेश्वर मोला कोनो ह कोनो प्रकार दिही, अउ यदि उ खिड़की के जरिए नहीं आही, तो चिमनी के जरिए आही। जे परमेश्वर के शरण आथे, ओला विश्वास हवय, ओ पुरस्कार देथे। अइसे पुरस्कार पाए वाले जे ओला परिश्रम ले पाथे। हमेशा सही करना आसान नहीं होथे भई। हमेशा सही करना आसान नहीं होथे भई। कभो कभार एला करेल होथे कठोर दांत अउ आंसू ले, फेर जे आंसू बोथव, वो आनंद के कटनी पाथव भई, आनंद के कटनी पाथव। हालेलुया। शरीर जुआरी हवय, ओला लगथे गलत चीज के गलत नतीजा नहीं निकलही। मैं ओमे से एक ठन होहूं, जे गलत चीज करके बच सकथे। कैंडी के ई बॉक्स खा के घलोक मोर वजन नहीं बढ़ही। मैं लापरवाही ले बेवकूफी ले नौकरी कर सकथों, फेर भी तरक्की मिल जाही। दूसर संग दुर्व्यवहार अउ मोर से बड़ ज्यादा मया करही लोग मन, काबर कि मोर संग जुड़े हुए हे। होथे, आत्मा आविष्कार हवय। अउ यदि आप आत्मा संग चलथव, तो आप लंबा समय तक सही हवव, अउ ई चीज करके घलो कोनो परिणाम नहीं पाथव, काबर कि पगार के दिन आवत। आप जानथव, नतीजा के दिन आवत हे। हालेलुया। अब बाइबल के बड़ उत्साहित करे वाले शास्त्र वचन, जे बुरा समय में मोर मार्गदर्शक होही। यदि आप यशायाह 6 ऊपर जात हव, आमीन, आमीन, आमीन। नतीजा वाला दिन आवत हे। बाइबल कहथे, जब आप गोपनीय प्रार्थना करथो, तो परमेश्वर आप ला खुला में पुरस्कार देथे। जब आप गोपनीय प्रार्थना करथो, तो परमेश्वर आप ला खुला में पुरस्कार देथे। उ सबो झन हा जे सोचत रिहिस आप सनकी हव, ओला आपके एती ओती खड़ा होके परमेश्वर ला आप ला तरक्की पुरस्कार पायल देखत होही। एक ठन चीज, एक बात बतावत हूँ आप ला, सब परमेश्वर ह मोला मिनिस्ट्रीज म बलाइस, उही करिस जे मोर से करवायल चाहत रिहिस। मैं ह अपन सबो मितान खो दे हूँ, ओह सोचिस मैं पागल हूँ। ओमे से कुछु मोर बर काम करथे भई, हा, हा, हा। बने लगिस। परमेश्वर एक ठन न्यायकर्ता हवे, गलत ला घलोक सही करथे। अपन पूरा जीवन जब तक मैं परमेश्वर के वचन नहीं सीखे हूँ, शर्म में बिताए हूँ। मैं शर्मिंदा रहे हूँ ओकर बर, जे मोर संग होइस। मोर विचार ले ओहा मोला बेतुका अउ अलग बनाइस, अउ ओहा मोर जीवन ला बर्बाद कर डाइस। कोनो भी मोला नहीं चाहत रिहिस, ना ही कोनो जानत रिहिस, वो वास्तव में मोला नहीं चाही। मोला लगिस मैं हमेशा ऐसा ही जीवन बिताहूँ, तुच्छ जीवन, अउ मैं ऐसे पकड़े गयों कि कुछु करे के लायक नहीं रहेंव, काबर कि ऊ घट चुके रिहिस, अउ ई तेकर सेती कि मैं परमेश्वर के वचन ले अनजान रहेंव। परमेश्वर ह ई शास्त्र वचन दिखाइस कि जब मैं ह भावना के जाल म फंस रहेंव, अउ ऊ कहतिस, वचन 7, यशायाह 61, तुहर नांव धराई के बदला दूना भाग मिलही, ते अपन भाग के कारण जय जयकार करहू, ते अपन देश म दूने भाग के अधिकारी हो जाहू, तब नइं, जब ऊ स्वर्ग जाही, जबकि ऊ इहां जीवित हवय। ते अपन देश म दूने भाग के अधिकारी होहू, अऊ हमेशा, अऊ हमेशा। सुने नहीं आप ह मोला। शैतान आपके का चुरा लिस, परमेश्वर ओकर दुगना आप ला देही, दुगना। दुगना आपके समस्या बर। फेर तब, जब आप परमेश्वर के दिखाए रद्दा ऊपर चलव, देखो, आप ला दुगना नहीं मिलही आप ला, यदि आपके मनोवृत्ति दूषित हवय, आप अपन बर बुरा महसूस करथो, आपके कंधा ऊपर गंदा हवय, वो आप ला राख के ऊपर लाख दिही, फेर आप लाख दे के राख त नहीं पाय ल चाहू। आहा, मैं कभू एकर बारे में नहीं सोचे हूँ। कतेक झन ला समझ आइस? आप शक्ति अउ दया एक संग नहीं पा सकथो। ते अपन देश म दुगना भाग के अधिकारी होहू अउ सदा आनंदित बने रहू, काबर कि मैं परमेश्वर के न्याय में प्रीति रखतों भाई। परमेश्वर कहथे, मैं तोर शर्मिंदगी लेके तोला गौरव देहूं। बचपन में शर्मिंदा रहे हूं, आज मैं गौरवान्वित हूं भाई। आमीन। परमेश्वर आप ला तरक्की देही अउ संग रही, ये आप ला भौचक्का कर देही भाई। परमेश्वर सबो दरवाजा खोल देही, जे इंसान के बस में नहीं हवय। यदि उहा हवव, यदि आप अपन दुश्मन ला माफ कर देव, दुर्व्यवहार करे वाले के प्रति नफरत ला भुला जाओ, ओला आशीष देव। परमेश्वर मोला चाहत रहिस, मैं अपन ददा के तीमारदारी करों, ओकर मरे तक। वो इंसान मोर ऊपर लांछन लगाए रहिस, ओकर बर रहे के बने जगह लेव। परमेश्वर कहिस मोला, ओकर ध्यान रखव। ओकर करा रहे के जगह और कुछ भी मोला उचित नहीं लगे रहिस। ऐसे कुछ नहीं जो मैं करे ल चाहत रहूं, पर जैसे आप परमेश्वर के सिद्धांत वास्तव में सीखे लगथो, तो यकीनन शैतान आपके सामने टिक नहीं सकथे। उही लोग मन से मया, जेला कभू आप नापसंद करत रहो। मोर ददा के यीशु की कृपा ले बपतिस्मा होइस, फेर वो 3 बरस बाद मर गिस। फेर अब उ स्वर्ग में हवय, शायद इस संदेश के आनंद लेत होए परमेश्वर ह सबो चीज ले लिस। परमेश्वर सबो चीज ले लिस, जेकर से शैतान नुकसान पहुंचाथे। अउ परमेश्वर के पक्ष म आ गिस। अय्यूब 42:10। हमन दयनीय अय्यूब के बारे में जानथन। ओ जीवन में कोनो उतार चढ़ाव देखे, सबो कुछ ओकर विपरीत रिहिस, यहाँ तक कि ओकर मितान ओकर खिलाफ रिहिस, ओकर फर्ज रिहिस कि ओला उत्साहित करथे, आगे बढ़े में मदद करे, फेर ओहा सबो कुछु ओकर ऊपर मढ़ दिस। जब अय्यूब ह अपन मितान बर प्रार्थना करे, त परमेश्वर ओकर सबो दुख दूर कर देस, अऊ जतेक अय्यूब करा पहिली रिहिस, ओकर दुगना ओला दे दिस। तब ओकर सब भाई अऊ बहिनी अऊ जतका ओला जानत पहिचानत रिहिस, उ सबो झन ह आके ओकर संग ओकर इहाँ भोजन करिस, अऊ जतका समस्या परमेश्वर ह ओकर ऊपर डाले रिहिस, देखो, परमेश्वर जे करे ल चाहत रिहिस, ओहा करिस, अऊ अय्यूब ला उ सब मिलिस, जे चाहत रिहिस अय्यूब। ओला चैन मिलिस, ओला सिम्फनी मिलिस, सिम्फनी, सहानुभूति, उ सबो झन बर विलाप करिस अऊ शांति दीस, अऊ ओह एक ठन सिक्का अऊ सोना के बाली दीस। परमेश्वर ह अय्यूब के बाद के दिन में ओकर पहिली दिन ले जादा आशीष दीस। ओकर करा 14,000 भेड़ बकरी, 6,000 ऊंट, 1,000 जोड़ा बैल अऊ 1,000 गधा हो गिस। मोला नइं लगथे, मोला एमे कुछ चाही। कुछ के आज हमन अनुवाद कर सकथन। ओकर सात बेटा अऊ तीन बेटी घलोक पैदा होइस। तेहा बिच्चे परमेश्वर से कहे, "मोला 10 बच्चा नइं चाही भैया, धन्यवाद।" फेर अय्यूब ला जइसे परमेश्वर आशीष दीस, उ विस्मयकारी हवय। ओहा ओकर बर प्रार्थना करिस, जे ओकर बुरा समय में ओकर संग नइं रिहिस। मैं पुनः एला दोहराना चाहत हौं। आप ऊपर कइसने भी विपत्ति आए, यदि आप ओकर सोच ढंग ले सामना कर सकथव, आप अपन कठिन रद्दा ऊपर बने रहिथव। इही उ समय हवय, जब आप ला चलना है, अपन मुंह ऊपर लगाम लगाना है, अपन जबान ला काबू में रखना है। जब आप ला दूसर बर न्याय करना है, जब आप ला मया करत रहिना है, तभी आप हकदार होहू, हकदार होहू आशीष के। उ सकरा कठिन रद्दा, बाइबल जे कहिथे, हमन चुनेन, ओला दबाव द्वारा संकुचित कर छोट करे गे हवय। आपके शरीर आप ऊपर दबाव डालत हे, अउ उ ऐसे कुछ तरह के कुछ नहीं करे ल चाहत हे। आप उ समर्पण ल नहीं जाय ल दे सकथव। आप ह अपन जीवन में कतेक कष्ट सहू, आप ऐसे कुछ काबर करे ल चाहो जो सिर्फ मन के खातिर आप ला करे ल पड़े? खैर, यकीनन उ समझ गए हो कि ओला आज नजर नहीं आना है। भाई, मैं आज बतावत हूँ आप ला, जब आप ला लगथे करे बर कुछ नहीं, तो परमेश्वर दुगना, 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 दुगना दिही। परमेश्वर आपके तकलीफ बर दुगना दिही। पगार के दिन आवत हे, नतीजा के दिन आवत हे। परमेश्वर के आपके जीवन बर उपयुक्त योजना है। आप शायद ये परिस्थिति में आज देख नहीं पात हो, फेर परमेश्वर के वादा है कि वो आपके शर्म लेके आप ला आदर दिही। ओहा यशायाह में कहे हे, वो आप ला आपके कष्ट के बदले दुगना दिही। आगू चले बर अनुशासित रहिथे अउ विश्वास बनाए रखव, परमेश्वर सब चीज आपके अनुरूप कर दिही। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।